ए जी सुरुचिया के मम्मी एगो बात कहियो। काउची कहा जी बोला। सोचे थी ना कि सुरुचिया के शहर में नाम लिखा देती हल, उधरे हॉस्टल में रहता हल और पढ़ता हल। इधर गौवा से आवे जाए में दिक्कत होवा है और घरे काम उम करा है तो थोड़ा पढ़ाइयो डिस्टर्ब हो जा है। उधर हॉस्टलवा में रह करके पढ़ते हल तो खाली पढ़ाइए पर न ध्यान देते हल। अच्छा बड़ी बेटिया पर एकदम प्यार लुटावे लगला है और पढ़ाई लिखाई पर ध्यान देवे लगला है। कुछ दिन पहले यही बेटिया एकदम लगे हलो माथवा पर बोझ हलो से बुढ़ाठिया से शादी ब्याह करा के एकदम चलावे ला बाय में हल है। अरे बहिन के एक बार गलती हो गई तो हमरा उ चीजवा के पछतावा ना होवे था तो का करिए। उ घड़ी हमरा दूसरा चीज के नशा सवार हले, हमरा समझ में नहीं अयले कि हम का करे जाइत हिए। लेकिन अब हमर दिमाग खुल गेलो है, हम अपन बेटी के पढ़ा लिखा करके एकरा नौकरी लगावे ला चाहहियो। त तू का कहही? निर्बासा कहा कि गलती हो गई। जहिया हम पुलिस जगह फोन न करती तो एती हड़ी हमार बेटी के कहाँ पहुँचा था से कोई पता हला। और एती हड़ी भविष्य बनवही और जहिया बुढ़वा से सदिया करावाने जहिया बेटिया के भविष्य न सुझाला। अगे मम्मी पापा अपन गलती के स्वीकार मान ही लेलथिन हे त काहे ला के बात के लेके ताना मारत रहेंगे। गलती आखिर इंसाने से न हुआ है, ई भी इंसाने न हथी। ई इंसान है मोट माथवा जे गाय के सिंग भैंस में और भैंस के सिंग बैल में लगवा है। कहाँ हमार फूल जैसन बेटी शेरा चालीसा के बुढ़वा से शादी करावा है। एरा जर को शर्म लगले होती घड़ी और ई घड़ी माया जतावा कि हम बेटिया के पढ़ा लिखा के नौकरी लगेबे। अरे हाँ तू एकदम सही कहे था, हम एक नंबर के घटिया कमीना एकदम गिरल इंसान हलियो। लेकिन अब हम बदल गेलियो है सुरुचिया के मम्मी। अब हम अपन बेटी के पढ़ा लिखा करके कुछ बनावे ला चाहहियो। कम से कम अब तो तू हमरा सपोर्ट कर। सच में पप्पा हमरा शहर में नाम लिखवा देवा हा? अरे हाँ बेटी, हम तोरा साथे चल के नाम लिखवा देबो और हॉस्टल में भी रखवा देबो। जितना तोरा पढ़ाई लिखाई और हॉस्टल में रहे खाए के खर्चा होतो ने उ सब हम तोरा कमा करके देबो। तू खाली वहाँ रह करके बढ़िया से पढ़ाई करिहे। नाय बापा ई निर्बासा हमार बेटिया के ओने कन्हू ले जाके बेच देता तो का करबा। हमार एगो फूल नियन बेटिये है, हम नजरिया से दूर नाय होवे देबो। अगे बेटी देखी तो मैं ऐसे काहे बोला होगे, मना हमार इतना करेजा कठोर हो गले कि अपन बलो बचवा के बेच देवेगे। ई कहाँ चाहो कि कन्हू जा करके प्राण हाथिए दिया तब विश्वास करता हो कि हम बदल गेलिए है। चुप रहा पापा। आगे मैं वगे हेमान ही ना हथी, हेमान तू ही। इंसान से गलती एक बार होवा है लेकिन तू बार बार वही गलती के दोहरावे थी। जब हमर बापा न रहते तो तू कितना हमर भविष्य बना दे गे जे न कहीं। आज के बाद जहाँ पिछला बात लेकर के पापा के ताना मरानी है तो समझ लिए फिर तू जहाँ ही चाहता थी वह पढ़वे हम। यही बातिया एकरा पहले समाज में आ जते हाल त काहे ले हम ताना मारती हल। लेकिन अब तोरा समझ में आ गलो कि हमरो बापा सही रास्ता पर आ गए हे तो जहाँ पढ़े लिखे ले कहा तू जहाँ जाके पढ़ लिख। एकरा में हमरो खुशी न है, हमहू यही चाहलिया कि हमरो बेटिया पढ़ लिख के नौकरी चाकरी ले लेते तब जाके शादी ब्याह करवा। तोर सब ताना उचित है, हम स्वीकार करहियो। लेकिन एक मौका अब हमरो दे, हम अपन बेटी के पढ़ा लिखा करके जब ला एकरा कुछ बना न देबो तब ला एकर शादी ब्याह के बारे में नहीं सोचबो। त ठीक हो, हमहू वादा करहियो तोहर पिछला गलती के लेकर के आज के बाद ताना नहीं मारबो। तू अपन बेटी के जितना पढ़ावे लिखावे हो उतना पढ़ावा लिखावा, पढ़ा लिखा के मास्टर बनावा, इंजीनियर बनावा, कलेक्टर बनावा, डॉक्टर बनावा, लेकिन बनावा। ओकरा में हमरो जितना सहयोग हो तो उतना हमहू देबो। वाह मम्मी ई न होले बात त काहे ना चले था पापा हमर नाम लिखवावे। कहना कोची आज जा ही हो गया पूछ करके आवा ही आओ कि कितना एडमिशन में खर्चा लगता है और कितना हॉस्टल में रहे के खर्चा लगता है और कितना कॉपी किताब और ड्रेस में खर्चा लगता है। ये सब पूछताछ करके आवा ही तो चलिए सोमवार के लिखा दो आओ का। तो जाहा आओ का पूछ के आहा और सोमारवा के जाके लिखवा दिया हा। चल गे चल जरा गहूम धोए ले मदद कर दे। May I come in sir? Coming coming, आइए दीनानाथ जी, बैठिए, कहिए क्या बात है। कह रहे हैं सर कि पैसा के जरूरी है, बेटा के मुड़ना कर रहे हैं, वही जा रहे हैं कोलासरी। महीनवा लगही वाला है, 10,000 रुपया एडवांस दे दीजिए ना। और कह रहे हैं कि एडवांस पैसा चाहिए। आप तो हमारा स्कूल बुला के रख दीजिएगा जी। जैया हम आपको समझा रहे थे लेकिन आप हमारे बच्चे को समझते हैं, आप तो खाली अपन बात पास करते रहते हैं। वो जो लड़की जाइए धमकी दे के गई, आज सच साबित हो रहा है ना जी। 120 को टोटल हमारा स्कूल में बच्चन है और अभी 80 को बच्चन प्रेजेंटी है। 40 बच्चा कैसे गायब हुआ? आप ही के वजह से ना जी। 40 लेकर नहीं आ रहा है तो का वही लेकर उनके रोक दिया है सर? आपको पता नहीं है कि सब किसान के बाल बच्चा है, सब खेती बाड़ी करता है और ये घड़ी तीसी मसरू गेहूं काटने का टाइम है, सब खेती में लग गया होगा। सिखाइएगा हमको दीना जी, खेती बाड़ी करता है नर्सरी और 1 क्लास के बचपन की करवो करता होगा तो 7वां 8वां वालन। आपको ये सब नहीं पता है सर, खेती के ऐसा काम है ना कि छोटा से लेकर के बड़ा तक के काम करना पड़ता है, तब जाकर के अनाज घर में आता है। हम आपके बात से सहमत है कि खेती मेहनत के चीज़ है, लेकिन छोटकन बचपन जी इतना इतना गायब है, ये सब कौन काम करता होगा खेतिया में? आप ही बताइए तो। नर्सरी क्लास से 13 बच्चन, LKG से 7 गो, UKG से 8 गो और 1 क्लास के 12 बच्चा, इतना इतना जो बच्चन गायब है, ये सब खेतिए में लगल है। एकदम आप सही बोल रहे हैं सर, अगर नहीं विश्वास है तो सबके खेत पर जा कर के देखिए लेकिन खेती में लगल है कि नहीं। काले हम देखे कि कमले मांझी के छोटका बेटवा जो बिकी आता है न पढ़े, उसको मम्मी खाना लेकर के जा रही है माथा पर, तो ये पीछे पीछे बकरी लेकर के जा रहा है, तो वो सब खेती में न लगल है सर। अच्छा, तो आप एगो के देख लिए कि खेती में लगल है तो आप सबके कह दीजिएगा कि खेती में लगल है। वो भी आधा से ज़्यादा चंदिए के गोंगन के लेके के। हमको तो लग रहा है कि जहिया वो लड़की धमकी दे के गई वो सच हो रहा है, काहे कि जहिया से गई ओकर बादे से धीरे धीरे लेकिन कमे लगा है। आपको तो लगता है माइनिया धार लिया है सर, जहिया से वो लड़की वैसे बोल करके गई है तहिया से 1 महीना लेकिन एबसेंट रहेगा। 1 महीना के बाद अगर 120 में से 120 परसेंट नहीं न हुआ तो हमको आप वेतन काट लीजिएगा। ठीक है, तो यही बात पर हम आपको पैसा तो दे दे रहे हैं, लेकिन 1 महीना बाद हमारा स्कूल में 120 में 120% नहीं न रहा तो आपको हम स्कूल से निकाल देंगे। ठीक है? ठीक है सर, हम सहमत है आपको बात से। ए फुचू बाबा, इधर आवा इधर। का जजमान कहल जाय, सब एते मनी बाल बच्चा तोहरे ही के हथू? अरे हाँ बाबा, ये सब हमरे पोता पोती हथी। अभी तू नया उठान ले है, तोहरा का पता। तोहर बाबूजी सबके नामकरण और छठियार कैलती हल, उ सब जाना हथी। आवा बैठा नहीं से। अच्छा हाँ, हो सका है। कौची काम हलो जजमान बोला ने? अरे आ को जी कहबो, बाबूजी के भार तू ही उठाइए ले है, तो एगो आओ पोता हो गले छठा, ओकरो नामकरण और छठियार करावे ले है। कोई अच्छा दिन धर के बता दा, आवा करके कर दिया। गोड़ लगी बाबा। जय हो जय हो, आनंद रहिए। आदू तनांद को रहो बाबा, एकदम बेदाम ही हो कि एखानिए के छठियार सतैसा खन मुड़ना करावे में। आओ साला कहाँ कुरमुथा की बेदाम ही है। पूछन बाबा कि कौन शौक से इतना जलमा रहले है? ई सब तोरे लायकन हथुन हो गोरे लाल। आय हो तयहू जमाना में तू अनपढ़ ही, पहले से 5 गो बेटा बेटी है हथू और फिर कहीं की एगो हो गला है, त तू कौन फेरा में एते मने जलमावे थी? अदूत कोची का बाबा, काहे में तो भी शर्म लगा हो। अब ना जलमे बाबा, हार मान के लिया। गोड़ लगी बाबा, अब कहा शर्म लगा है? पूछा ना बाबा, काहे में शर्म लगा? जलमावे में शर्म ना लगा है? निर्बंस हमरा मशीन समझ लेल के है कि। अरे जैसे कौन बात है गोरे लाल, बताओ ने, कोई उपाय हो तो हम बताइबा। अदू छोड़ा हटावन बाबा, हो गले से हो गला। अबरी बार छठियार कर दा, ओकर बाद फिर हम गंगा नहा लेबा। ऐसे बोला हथू जी धनेसर जी, कौन बात है से नहीं कहल चाहतू? आ दूत बाबा कौची कहियो तोहरा, ई साला गोर जलमावे के चक्कर में एते सनी कर लेल के कि अब तोहे बतावा तो कोयला से कहीं हीरा निकला है। आदूत महाराज गोर के फेरा में एते मनी जलमा देला जी। कै गो हो गेल थू? 6 गो हो गेल थू ना। अब हम का कहियो, हमर बाबूजी पहले से तोहनी के दिमाग देवे न कर का थू ता, लेकिन तू चाहता हल ना जजमानी त एकर मनोकामना काबे पूरा कर देता हल, मनो नैहर उहर न जा हला जी। और कहे ला नाम लेहू बाबा, पूछा नहीं इनखे से, 6 साल हो गए है अभी तक एको दिन नैहर के मुंह देखे देलखिन है। चुप रह, बहन के नैहरों में बगला नियन पैदा करती से हम ना जाने थिया। चला छोड़ा हटावा जजमानी, अपने में लड़ाई झगड़ा मत करा। बाकी जरूरत पड़तो तो हम जो उपाय बतैलियो ओकरा पर ध्यान दिहा। देखा धनेसर जी, हम तो तोहरा ही पहली बार छठियारी करावे थियो, बाकी ई सब के तो हमर बाबू जी करैलथु तो सार सामान लेन देन के बारे में तोहरा पते हो तो। बाकी शुभ दिन पूछा तो सोमवार दिन ठीक हो, सार सामान जुगाड़ करके हमरा फोन करिया, हम आके करा देबो। त जरा देख लन बाबा, कहीं सतैसा उतैसा में तो नहीं ने है। अब सताइसा में हो कि ना हो से ताहने बतेबो, काहे कि नामकरण होबे न कैलो है तो कैसे बताइयो, नामकरण से न पता चला है। लेकिन तोहर बाबूजी से जब पूछली तब बता देलथिन बाबा, तू कहाँ सीख रहा है? हमर बाबूजी पुरानिया हलथी विधि विधान से चला हलथी, हम संविधान से चला हियै। हम जितना कहा उतना सुना ने, जहिया छठियारवा करावे अबो ने तहिया पहले नामकरण करके देख लेबो कि का गढ़ा गोचर हो, अगर वैसन कुछ रहतो तो ओकर उपाय हम जाहिए कर देबो, ओकर अलग से खर्चा नहीं लगतो। अरे कुछ है तो ला करके दे दे बाबा जी के सीधा पानी 1 किलो चाउर। हम सीधा पानी ना लियो जजमान, बाबूजी के जमाना गेलो, हमरा नगद दे दे नगद 551। 551? अरे बाप रे बाप, खाली दिन देखे में इतना में तो तोहर बाबूजी एखनी 5 लड़कन के नामकरण कर देलकथुन हल। हमर बाबुए जी तो तोहनी के मान बढ़ाइले गेल थू, इसीलिए तो मनी जलमैले गेनी, सस्ते में करैले गेल थू जे। अभी 5051 लगता, कहाँ भुलाइली, छठियारवा बाकी हाव। बाप रे बाप, का नहीं ठही बाबा लड़खा, आबरी भर कैसे पार लगा दा, फिर जाइए एकरी बहन के हमी नसबंदी करा ले हिया। ठीक हो चलाइयो, कराइबा न तो कोई चारा हो, फोन करिया सोमवार के आ जीबो। काने ही बेटी चांदनी घर में ही गे। का चाची आज बड़ी खुश नजर आवे थी गे? खुश रहबे नहीं बेटी, ले पहले तोहनी दोनों बहनी मुंह मीठा कर तो, ई खुशी के पल तोहनिए के न then है बेटी। जहिया पुलिस लेकर के नाई जी थी हन तो हमार बेटी के बुढ़वा से शादी होइए न गेले हल, उहू जिंदगी भर कुड़ते बिलामते हल, हमहू रोतिए कानतिए हल, ई एहसान तोहनी के कहनो भूलबो बेटी। अच्छा ऐसन बात है काकी, त आप काका मानत हुन बेटिया के कि ना? नाई बेटी, अब तो बापो सुधार गेल थी हे, बड़ी अफसोस करे थल थी। आप तो काहे थी कि हॉस्टल में रख के पढ़ाई बा, वही गेल थी गया में पाता करे। तयाव खुशी के बात न हो गए चाची, अब उनको दिमाग खुल गेलो है जहने समझाइलियो से, शहर में रह करके पढ़तो तो जल्दी नौकरी चाकरी लग जीतो। भगवान ऐसा दिन देखावे तना सब टोन मारती, भगवान कनी कौन बदला लेती हमरा से कौन जन्म के। अरे भाभी कौची होलो भाभी, हिया आवा हिया। अब हमरा ई घर में जरको रहे के मन ना करो चांदनी, जाहियो लाइन उन में लटक के इंदिरा कुइया में कूद करके मार जेबो। अब हमरा जरको जिए के मन ना करो। पहले तो गौवन वाला ताना मारा है तुम तो सहा लिया, अब हमार मर्दनमो ताना मारा है कि तू बांझ तोरा से बच्चा ना होता। ए बाड़की करमाही पागलपना मनो जान दे दे माही, यही ले तोर बाप माई शादी ब्याह कैलथू हे। अभी कौची हो गेले, अभी उम्र नहीं है, अभी तोहनी के बाल बच्चा नहीं होता, भैंस मारा छड़ा पगला गेले हे का केकर सिखौनिया में रहा, मनो कन्हू देखैलको सुनैलको कि ऐसी बोला है। या भगवान कैसन कैसन गौवा में आदमी रहा हथिन। ए भौजी तू चुप रहा, हम समझाबो तोर मर्दनवा के। बांझ खाली एगो काहे से होवा है, एगो लेडीसिया में दोष रहा है, मर्दनवा में दोष ना रहा है। ना चांदनी अब हमरा जिए के मन ना कर रहा, गाँव घर टोला टाटी के तो टोचर करबे कर रहल तू, पर अब घरबो में कहे लगला तू कि कुल लक्षण और एकर मुँह ना देख कर अब सागुन होता। आय भाभी तू ही सब के बात सुन के अपने आप के दम खत्म करेला सोच लेल है, माने ये सब भारी समस्या है, ये सब के इलाज नहीं होता है। माने तुम्हारी जीवा है तो के का लगल है, एखनी दोसर शादी ब्याह कर लेता है, लेकिन तोहर मैया बापा के दोसर बेटी मिल जीता है। ना सुमान तोहानी ना कहा, कितना घरवा में खोचर कर रहा से हम न जाना हिया, कैसे घुट घुट के जिया ही से हम समझा हिया। और का इलाज करेवाला का ये सब मारा हथी गारी दे हथी कि कैसन तोर मैया बापा बांझिन बेटी से शादी कर दिलका। अच्छा तू टेंशन काहे लगी ले हा भाभी, कल तू अपन मर्दानवा के ले करके हमरा साथे चलिया बोध गया, सब समस्या के समाधान हो जते हूँ मैं। आज भर जा तू अपन घरे। हाँ बड़की ठीक है कहा, कल ले करके जाइए यहीं भैंसमारा की जहाँ कहा तहाँ। पढ़ल लिखल लड़की ने है, हम तो तोरे देने जात है तो तू ही चले ना हमरा देने कानते रोती। लेखो मिठाइया। तू कौन खुशी में मिठाई बांटे था माई? खाए ने बड़की खुशी है तब ने बांटे थिया। तू अपन शादी कर के पछताए था, हमार बेटी के शादी नहीं होलो से खुशी में मिठाई बांटे थिया। हाँ मैं वाह ठीक है न होलो शादिया, कैसे तो चांदनी सब दिमाग लगालथिन है न तो हमरे नियन तोरो बेटी के इतनी घड़ी जिंदगी बर्बाद हो जेतो है। अच्छा तूहू टेंशन नहीं ले बड़की, तोरो जिंदगी सवार जीता। खाली जहाँ चांदनी कहा वहाँ ले जो नी, दुनिया में एका से एक डॉक्टर बैठा थी। चल चले ने उन्हीं जाए थी धनेसर बाजी ही। चला न मैं वाह घरवा तो एकदम हमरा जाए के इच्छा न करो। कल तू ही आई चांदनी, तोरे से जैता थून, हमरा से तो सुनबे न करथून। अच्छा तू टेंशन काहे लगी ले था भाभी, कल तो अपन मर्दनवा के ले करके चलिया हमरा साथे बोध गया, सब समस्या के समाधान हो जते हूँ मैं। आज भर जा तू अपन घरे। ए तू यहाँ का लेनी हमनी के हॉस्पिटल हम चांदनी? चला न ता डॉक्टरे साहब न बताता थोन कि केकरा में का कमी है से का तो तू भाभी के ताना मारत रहा है कि बांझ ही तो तोरा लइका न होता। हाँ पगली तो तू हियाँ का लेके आई तो साफ जानत थी कि उ सर है, अबला 3 साल हो गए शादी ब्याह के, अबला बाल बच्चा को ना होता हाल। बाक भैया तिल तिल की बतिया के ओटत रहा, कोई आदमी के बुरा न लगा है। चला अंदर डॉक्टर साहब बोलालथुन है, चेक करके बताता थुन कि केकरा में कोची कमी है। ता हम कुछ चेक कराइएगे, एकरा ले जाही चेक करा देही। अरे तू चला ने, दोनों को वहाँ जरूरत है। नमस्ते डॉक्टर साहेब, ये हमरे भैया भाभी हथिन, जरा खानी दोनों के जांच करे ला हलै। क्या प्रॉब्लम है जी बोलिए? प्रॉब्लम हमको नहीं है डॉक्टर साहेब, प्रॉब्लम इसको है। 3 साल शादी कैला हो गया है, अभी ले एगो बच्चा ना हुआ है। आप लोग पति पत्नी न है जी? देखिए आप ऐसे कैसे कह सकते हैं कि इन्हीं में प्रॉब्लम है, आप अपना कहीं चेकअप करवाए हैं? ना हम अपन चेकअप तो नहीं करवाए, हमको में क्या दिक्कत हो सकता है? नहीं नहीं, पुरुष में भी दिक्कत होता है, ऐसा बात नहीं है। कंपाउंडर यहाँ सुनो। ठीक है सर, भैया आइए ना हमारे साथ। जरा अच्छा से चेकअप करके ये सब के समझा दा डॉक्टर साहेब। इनकर ससुर ससुया बहुत बोला हथिन कि तू बांझ है तो तोरा बच्चा न होता, बोला कि हमार वंश कैसे बढ़ता है। लीजिए भैया ये ले जाइए, बगल में बाथरूम है, वहाँ से पेशाब करके आइए। हाँ डॉक्टर साहेब, एकदम हमर जिंदगी नारक हो गलो है। बाड़ी ससुरारिया वाला सब जैसे तैसे बोला हथिन, अब तू ही बता दा कि हमरा होता है कि ना होता है। अच्छा, टेंशन नहीं लीजिए, ये कोई बड़ा प्रॉब्लम नहीं है। पहले और कहीं आप दिखाए थे? लीजिए कंपाउंडर साहेब। आय ते खा लिए लाइनी हो, पेशाबा ना कहनी? पेशाबा कैली ना कंपाउंडर साहेब। हम मार देते धायल तू बुढ़वा की होता न तोर बाल बच्चा ना होवे था, तोरा एरम पेशाबा लेके ना आना चाहिए था, इसी लेके चला नहीं। अब चेक कोशिश करियो जो फिर करके आओ। हाँ कंपाउंडर साहब, तू कल आ कि जो पेशाब करके आओ तो हम करके चले लियो, और फिर का करे तो इतना जल्दी होता है। पक्का बुढ़वा का आदमी हो तो ये तोरा देलियो का सुंघेला, जो प्रयास कर कम से कम एक आते में लेके आओ। नहीं, आपको में तो कोई दिक्कत नहीं है। कैसे लोग कहता है कि बांझ है, अब उनको चेक करना पड़ेगा कि क्या दिक्कत है। लेकिन आप डाइट पर ध्यान दीजिए, आपका फैट बढ़ गया है थोड़ा। आप खाना में भात नहीं खाइए, रोटी खाइए, फल फ्रूट खाइए, हरा साग सब्जी खाइए, सुबह शाम एक्सरसाइज कीजिए, और तो कोई दिक्कत नहीं है आपको में। बैठिए। जानते हैं डॉक्टर साहब? क्या नाम हुआ आपका जी? मेरा नाम है चंदन कुमार उर्फ भैंसमारा। हाँ तो भैंसमारा जी, आप इनको काहे ला परेशान करते हैं? सारा कमी आपको में है, आपको पहले आना चाहिए था। हाँ, अब ला तो आप 2-3 लड़का के बाप हो जाते जी। ये क्या बोल रहे हैं डॉक्टर साहब, हमको में क्या कमी है? देखिए, जांच से पता चलता है कि आपको में नपुंसकता का संकेत मिल रहा है। आपका शुक्राणु बहुत कमज़ोर हो गया है, आपको इलाज करवाना पड़ेगा, नहीं तो आप कभी भी बाप नहीं बन पाइएगा। इनको में कोई दिक्कत नहीं है, हम जांच करके देख लिए हैं। देख लेला भैया, कमी केकरा में है। अभी तोरा बार बार नपुंसक और न मर्द कह करके बोलात हूँ तो तोरा कैसन लगतो जे खोचर दे हला और टॉर्चर करा हला इनका पूरा परिवारवा मिलके। देखिए, ज़्यादा घबराने की बात नहीं है, हम दवा लिख दे रहे हैं, जा कर के आप काउंटर पर से ले लीजिए, 6 महीना तक चलेगा। और घर में कोई क्लेश मत कीजिए, सब मिलजुल करके रहिए, सब ठीक हो जाएगा। चलिए आइए काउंटर पर। Good morning sir. हे दीनानाथ जी, आज काउंटिंग में कितना बचन था जी? सर आज हम थोड़ा लेट से आए थे, पता ना कौन काउंटिंग किया था, हमको नहीं पता है। आज फिर लेट आए थे ना जी? आप गजब बेहदार बना के रखे हैं। मानो स्कूल के कोई टाइम टेबल है कि नहीं जी? जब मन करता है तब आप आ जाते हैं। जाइए फिर से गिन के आइए क्लास में से कितना बचन है से। एक री बहन के आज फिर जहाँ कम होते थे निकाल देते स्कूल वो से। जाइए 50 लेकिन बढ़ा के बोल देवे, वो का गिने जीता है। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम, कहिए क्या बात है? इका एकरे एडमिशन करवावे ला लिए है सर। अच्छा एडमिशन कराना है, जाइए ने प्रिंसिपल सर ऑफिस में बैठल हैं और कहिएगा ने कि दीना सर के गांव से आए हैं। तोहर कहाँ घर हो सर? हाँ महाराज, तू आओ फंसेबा हमरा, तू जा जहाँ से अला ताहे से बताइए। प्रणाम माट साहब। प्रणाम प्रणाम, आइए बैठिए। तुम भी बैठो छोटी, कहिए कहाँ से आए हैं? हाँ मैं लियो है नदिया पार से 2 बीघा से सर। ये हमरे बच्ची हो, एकरे नाम लिखवावे ला लियो है। पहले पढ़ा ले गाँवे में सरकारी स्कूल में, तक तो उधर बढ़िया पढ़ाई ना मिले सर, से यही कहे लगले कि हमार प्राइवेट में नाम लिखवा दा। तो तोहरे स्कूल के बड़ी नाम सुना लिया हल, और का तो हॉस्टल भी खोल रहा है, वही से लियो है। अच्छा अच्छा, 2 बीघा से आए हैं। हाँ तो हॉस्टल तो शुरू कर ही दिए हैं, आज है जनवरी में शुरू कर दिए हैं। 30-40 को बच्चन भी रह रहा है, लड़का लड़की मिला करके। आपके गांव से भी तो है ही है, मुखिया जी के दोनों बचपन ही नहीं रह के पढ़ रहा है। अच्छा अच्छा, मुखिया जी के लड़कवा नहीं रह के पढ़ा थी सर, देखा नहीं जाना हलिए तब तो ठीक है। तो एकरो एडमिशनवा ले लहा ने सर, ऐसे हॉस्टलवा वालन के कौची कौची सुविधा दे हा? कोची नाम है मैया, कौन क्लास में पढ़ती है? मेरा नाम है सुरुचि कुमारी, हम सरकारी में 7वां क्लास में पढ़ते थे। अच्छा अच्छा, 7वां क्लास में पढ़ती थी। अच्छा तो इंग्लिश में इंट्रोडक्शन दे सकती है, बोलो तो। ना लगा है अंग्रेजी ना जाना है उतना सर। Oh, no. देखा तो हर बच्ची 7वां क्लास में पढ़ा हो लेकिन इंग्लिश में कुछ ना जाना हो। हमरा यहाँ के पहला क्लास के बचवा के खड़ा करवा तो फटाफट इंग्लिश में जवाब देता थू। अच्छा अब कमजोर है तो का करवा है, अब तोहरा जगह एडमिशन करवा देती तो जरा ध्यान दिया है सर। हमरो सपना है कि अपन बेटी के पढ़ा लिखा करके नौकरी उकरी लगा देवे तबे शादी ब्याह करवे। देखा मातो जी, तू अपन बच्ची के हमरा पर विश्वास करके पहुँचैला है ना तो समझा कि जल्दिए कामयाब हो जीतो। काहे कि हमनी 10वां के साथ साथ कंपटीशन के भी तैयारी करावाइए ताकि मैट्रिक इंटर पास होकर के फार्म भरे और जल्दिए नौकरी ले ले। एकरा में बच्चा खाली होना चाहिए मेहनती। का रे मेहनत करेगी ना? जी सर, हम दिन रात मेहनत करके पढ़ाई करेंगे। चलिए, तो बच्ची तो मेहनत करने के लिए तैयार है। सुनिए मातो जी, सबसे पहले जो हमारे यहाँ पर मुख्य सुविधा है वो है शिक्षक, क्योंकि सभी विषयों के अलग अलग अनुभवी शिक्षक द्वारा हमारे यहाँ क्लास लिया जाता है। साथ में कंप्यूटर का क्लास और कम्पिटिटिव का क्लास अलग से होता है, और जो बच्चे कमज़ोर होते हैं उसके लिए कोचिंग का व्यवस्था अलग से है। साथ में जो बच्चा हॉस्टल में रहता है उनके लिए सुविधा है। लड़का के लिए अलग रूम है, लड़की के लिए अलग रूम है, एक बच्चा पर एक बेड है, टॉयलेट है, बाथरूम है, कैंटीन की सुविधा है। कैंटीन में प्रत्येक दिन 4 टाइम खाना मिलता है और 7 दिन अलग अलग मेनू के अनुसार पौष्टिक आहार दिया जाता है। तब तो ठीक है सर। तो कितना फीस अभी लगते सर, और कॉपी किताब ड्रेस ये सब देवा है ने? सब मिलेगा, आप टेंशन काहे ले रहे हैं। देखिए हम आपको बता दे रहे हैं, 500 रुपया आपको लगेगा रजिस्ट्रेशन चार्ज, 2500 रुपया आपको लग जाएगा मंथली चार्ज, और 300 रुपया आपको लग जाएगा ट्यूशन फी, यानी कि टोटल मिला के आपको 3300 रुपया देना होगा। अगले महीने से आपको 2800 देना होगा, 2500 रुपया जो मंथली चार्ज है वो वाला और 300 रुपया ट्यूशन फी वाला। इसके अलावा आप बच्चा का ड्रेस या कॉपी किताब लेते हैं तो उसको अलग से देना होगा। एडमिशनवा अभी कर दहन सर, बाकी ड्रेसवा कॉपिया किताबा वाला पैसवा बाद में दे देबो। कोई दिक्कत ना है, एडमिशनवा वाला चार्जवा अभी जमा कर दीजिए, फिर एक आध सप्ताह बाद कॉपी किताब ड्रेस वगैरह ले लीजिएगा। ठीक हो सर, एडमिशनवा ले लहा। बोलो बेटा, नाम सुरुचि कुमारी है ना, और पापा का नाम? आ पापा के नाम है DAP Mahato. ला मास्टर साहेब, जरा ध्यान देते रहिए, पढ़े में कमजोर है, तोहरे पर छोड़ के जाई थी वो। ठीक है, कोई दिक्कत ना होगा, यहाँ सबको हम अपन बाल बच्चे नहीं रखते हैं। ठीक हो बेटा, जाही आओ, बढ़िया से रहिया और पढ़िया, कोई दिक्कत हो तो ना तो सर के बोलल करिया है। ठीक हो पापा। ए दीनानाथ जी, जाइए इनको एगो बेड दे दीजिए और बता दीजिए कहाँ कहाँ क्या क्या सुविधा है जो। चलो छोटी। कहने गेला भाभी, सब तैयारी हो गेलै? आवा न चांदनी, सुमन भी हथिन, बैठा। अभी लगत तैयार ना होला है भाभी, पंडित जी बाहरे आके बैठल हथुन। कन गेलथुन गोरेलाल भैया? कहाँ जिताथिन, गेलखुन होते इधरे सार सामान जुगाड़ कर रहलखुन हो तो का ला दुगो साड़ी लेलकाथुन है तोहर भैया, तो हनिए दोनों खातिन पहन ला। हाँ ता हमनी कपड़ा लत्ता लाइली है भाभी, हमनी तो बबुआ के नामकरण लाइलिए है, ये सब देना जरूरी है, लाई रखा। ना ना वैसे कहे बोला है चांदनी, सड़ीवा रखा कि सड़ीवा तो हनिया के नाम पर अले है, जहिया बबुआ जलामले हल तो हनी सेवा पानी कर देला हल, का मंगनी के देवी थी हो। ता हम सेवा पानी कैलियो हाल, कार को हल हमर बहनी तो दे दा इनके। कौची कराए गे, तैयार होला? पंडित जी उमा चौका उका पूर के बैठ गेला। देखा न एखानी के सड़ीवा दे थी से नहीं ले थाथुन। कहे के चांदनी, हम तोहानी के भाई ना हियो गे, हम तोहानी खातिर लाइवे कैलियो ता ना पेन में त ले ले जिया घरे। ना भैया, घरे से तो पहन के आवे था यही है, आप पहनना जरूरी है, कहे था त ले ले जीवे घरे। हाँ ले ले जिया, जो जल्दी से रेडी होके आओ तो बाहरे, और बाबू के साथ ले ले यहाँ। ए धनेसर जी, जल्दी बेटा पुथू के बोलावा हिया, हमरा पास टाइम ना हो। कौची करा रे, तैयार नहीं होला, यहाँ बाबा बोलावे था तुन। हाँ बाबा आवे थथिन, जल्दी बुलाएंगे चांदनी, ताला तू ये ना स्टार्ट करा न पावा, हम हियो ने। ओम भूर्भुवः स्वः तस्य विदुर्वेनियं भर्गो देवा सदीमहि धियो यो न प्रचोदयात्। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलाय पुण्यकक्षा मंगलाय तनोहरि। चलिए लाइए जी, कौन बच्चा के नामकरण करना है? इका ई है बाबा, गोदिया में रख ले जे, खानी तो निमा गेवे कैलथिन। बबुआ के पापा के नाम कौची है? गोरेलाल वर्मा बाबा। अच्छा, और मम्मी के नाम? कालिया देवी। ओम पितृ गोरेलाल बर्माय नमः, मातृ काली देव्याय नमः और दादा धनेश्वराय नमः स्वाहा। ओम लड्डू प्रियाय नमः, रोधन ध्वनि विशेषज्ञाय नमः, टाइपर विनाशकाय नमः, नवजात शिशु नामकरण कराय नमः स्वाहा। माथा पर जल छिड़ा के जजमान। ओम 1 2 3 4 पंचाय नमः, छठाय आगमन चमत्काराय नमः, माता क्रोधिताय नमः, पिता सुखिताय नमः, अस्य बलकस्य नाम बस्करु अस्ति। चलिए गोरेलाल जी, आपका इस सबसे छोटा पुत्र का नाम हो गया बस्करु, मतलब अब बस कीजिए, आगे जनसंख्या बढ़ाने का जरूरत नहीं है। ना ना ठीक है, हम समझे थिया तू कहवा कोची, अब हम हाथ कर दिली की। हाँ तो चला नामकरण हो गेलो, पोता के नाम सुन लेला ना धनेश्वर जी? हाँ हाँ हम सुन लेलिए, बस करू कहा चाहे हथ करू कहा, वही लास्ट है ये तो। जाइए जजमानी, बचवा के गोड़ लगवा दीजिए घर के देवी देवता में। चला धनेश्वर जी, हमर दान दक्षिणा निकाला 5000 51। तो हमरा से कौची मांगा बाबा, देता तू वही बस करू के बाबूजी। चल निकाल हो गोरेलाल, बाबूजी तोरे देवे का था तू। ला न बाबा, तोहर फीसवे इतना बढ़ गेलो कि हिम्मते न करो दोबारा जलमावे के। चल ठीक है, आधा दर्जन जलमा ले नहीं है, खानी के पढ़ावे लिखावे के बारे में सोचा जजमान, खाली जलमावे से होवा है। चल हियो।